मैया हो मझधार करल बनैया हो बेड़ा पार लगा द मैया हो केहू लौके ना सहारा केहू लौके ना सहारा तारा बिना और हे सभा में अपन लाज के बचावे खातिर भक्त ई बेटी कैसे आग्रह करके माई से कहतिया आज जरा जी करे जी करी ना ए माई आज जरा जी करे जी करी ना ए माई कि हे माई हाई सभा में हमरा के माने वाले जाने वाले एगो खाली रउवे बानी और बाकी हई बनावटी के दुनिया दिखावटी के दुनिया में हम आपन के करा के माई कहतिया कैसे दुलारी के तारा दुलारी के तारा दोसर ना दुलारी आवाए मतारी पूछो बेटी के लचारी दुलारी के तारा दोसर ना दुलारी आवाए मतारी पूछो बेटी के लचारी दुलारी के तारा हेलो बेटी कहती कि माई जैसे तू सबका के तरलो वैसे हमरो के तारा और जैसे कहल जाला कि माई के हाथ जेकर ऊपर पड़ जाए वो का से का हो जाले कहल जाला कि मूर्खों भी विद्वान हो जाले अगर माई की कृपा हो जाला त कैसे बेटी माई से आग्रह करके कहतिया अरे रत्ना कर डाकू जिंदगी तू ही बदल लू आज जकरा के हमनी के जानी रह इतिहास में कि जे रामायण के रचना कैले बनी महर्षि वाल्मीकि जी वो एक समय में डाकुए रहे वो तो माई की कृपा बनल कि आज का से का हो गई कि आज लोग उनका के जानेला आज लोग उनका के पूजेला कह तरी कैसे अरे रत्ना कर यस डाकू के जिंदगी तू ही बदल लू रत्ना कर डाकू के जिंदगी तू ही बदल हो तो हमारो जिंदगी माई रउआ बदली और जे महामूर्ख रही कहल जात रहे कि कबीर दास जी जौना डाल पे बैठल रही उहे डाल के काटत रही अतना मूर्ख रही बाकी आज देखी भक्त कहता कैसे माई से महामूर्ख वाला घरों के भस तू निकल लू कहल जाला कि